बाबूजी, ये 2.5 किलो का आम जब कोई लेकर जाता है ना, तो वो खुश नहीं, खुश हो जाता है। अरे वाह, ते तो मस्त बोलथस यार। जय जोहार संगवारी हो, एक बार फिर स्वागत हे आप जम्मो झिन के हमर यूट्यूब चैनल एसके वीडियो में। संगवारी हो, आप सब्बो झन ला हमर वीडियो के इंतजार रिहिस होही। अब्बड़ दिन से हमर वीडियो नी आत रिहिस हे, काबर कि हमन का वीडियो बनान, तिही समझ नी आत रिहिस हे। अरे, अइसने नी कहा यार, सब्बो चीज ला थोड़ी बताए जाथे। वीडियो नहीं आत रिहिस, कुछु कारण से कहि दे। हाव संगवारी हो, कुछु कारण से वीडियो नी आत रिहिस हे। त आवव, एक बार फिर स्वागत हे हमर यूट्यूब चैनल एसके वीडियो में। संगवारी हो, हमन कहाँ खड़े हन, अउ हमर पाछू में का हे तेन दिखते होही। हमर तीर गर्मी में कुछु काम नी रिहिस, तेकर सेती हमन नया धंधा शुरू करे हन, आमा बेचे के। अउ आप मन ला बता दन, आज हमर ये पहला दिन हे, अउ हमन दुनों झन ला आमा बेचे के कोई एक्सपीरियंस नी हे। सब्बो चीज ला नी बता यार, इज्जतदार आदमी मन अपन चिरहा चड्डी ला पलंग के नीचे छुपा के रखथे। अच्छा, अउ जेकर इज्जत नी रहय, ते मन कहाँ छुपाथे? अरे, वो सब ला छोड़, वो दे ग्राहक मन आथे। चल, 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 खड़ा हो जा, चल। हाव, हाव, चल बैसाखू भाई, चल। बबलू, ले ना, आवाज लगा जी। सुनो, सुनो, सुनो। हांका डाले थोड़ी कहाथों जी, आवाज लगाए कहाथों। त कइसे आवाज लगाथे भाई, मोला तो नी पता। कइसे बेचात हे रे तुंहर आमा? बेचाही कका, अभी तो शुरू करे हन। ले ना, बहुत जिद करके तो आमा के धंधा करबो कहे हो, अउ कहीं नी बेचाही नहीं, सब्बो ल खवाहूं टुरा हो तुही मन ला। बेचाही बाबू, अभी तो शुरू करे हन गा, अभी तो आवाज घलो नी लगाए हन ढंग से। अच्छा, कोन आवाज लगाथो? ले त लगा, चलो। बबलू ह लगाथे। अच्छा, ले त लगा जी, कइसे आवाज लगाथस? आमा लो लो। चल बा। का होगे काका? अबे लोलो नी कहाय, ले लो कथे। अच्छा। का अच्छा? ले तो आवाज लगा। आमा ले लो। हाँ, बहुत अच्छा। तेरी आवाज में वो दर्द है। चिल्ला छोरे चिल्ला। का? अरे, मोर मतलब हे, शाम तक सब्बो आमा ल बेच के आहू, ठीक हे? हाँ बाबू। बैसाखू भाई, कका हर तो धमकी दे के चल दिस। अब अतका आमा ला कइसे बेचबो? अरे बेचाही ना यार, ते काबर टेंशन लेवत हस? कइसे नी बेचाही देखबे। कइसे बेचाही भाई? हाँ, ए दे, अइसे बेचाही देखबे। तहूँ ला लेना हे, यहू ला लेना हे, सब्बो झन ला लेना हे। का? तहूँ ला लेना हे, यहू ला लेना हे, सब्बो झिन ला लेना हे। का लेना हे? ए दे मीठा मीठा आम, तोला लेना हे ना? हाव बैसाखू भाई, अइसने में बेचाही। तैं ह ले लेना भैया मीठा आमा, पक्का आमा, ताजा आमा। बड़ा कंजूस हस मोर मयारू। ए, कंजूस वंजूस मत कना जी, कोन लेगी कंजूस कबे ता? कइसे हे आमा? पक्का हे अउ मीठा हे। अई, मैं नी जानत रहेंव। अउ कइसे देथो? तौल के देथन। कतका किलो कहाथों खसमाड़ू? 20 रुपया दीदी। हैं? मैं तोर कहाँ ले दीदी हो गेंव? हमर से बड़े हरस त दीदीच हरस ना। अई हाँ, बने कथस भाई। त भाई, तोर दीदी ला आमा नी दस गा? देबो ना। त भाई, तोर दीदी करा ले घलो पइसा लेबे गा? ते काकर दीदी अस आंटी? मैं तोला आंटी दिखथंव? रहन दे तोर आमा ला, टार। बने करे यार, आंटी कहि दे ता, दीदी कहि के ठगे रहतिस, अब कोनो ल दीदी झन कबे। त काय कहूँ भाई, तैं ह ले जा खरीद के आमा। टूरा हो, तुमन इहाँ गाना गा गा के बेचहू त कोन आमा ला खरीदही? हैं? त कइसे बेचबो? गाना गा के बेचहू त इहाँ कोनो नी आय, कोनो दूसरा रद्दा अपनाओ। तैं ह के किलो लेबे तेन ला बता ना। हमन नइ लेन, हमर घर तो हाबे। त 1 किलो ले ले ना, मीठा वाला हरे। मीठा वाला हवे टूरा, नइ लेगों कहत ना। त इहाँ काबर टाइम पास करत हस? चल भाग इहाँ ले। जात हों टूरा हो, मोला शौक नइ लागत हे खड़ा होए के। गाना गा के बेचहूँ त एको ठन नइ बेचाय, जा। हव यार, एको झन नइ आवत हे, अब कइसे बेचबो बता ना। आइडिया, अब कइसे आही देखबे आदमी मन। कइसे? बाबूजी, ये 2.5 किलो का आम जब कोई लेकर जाता है ना, तो वह खुश नहीं, खुश हो जाता है। अरे वाह, ते तो मस्त बोलथस यार। अरे, माँ कसम। मोना डार्लिंग, मैंने तुमसे कितनी बार कहा है। अरे, वह लक्ष्मी तुम लोगों के माथे पर तिलक लगाना चाहती है। जी हाँ भाइयों और बहनों, तैयार हो जाइए हमारे ठेले से पके ताजे और मीठे आम खरीदने के लिए। बैसाखू, बैसाखू, देख ना, कतका झन आमा खरीदे बर आ गे हे। अरे, हव यार। हमन आमा खरीदे बर नइ आए हन। हव, आमा खरीदे बर नइ आए हन। त काबर आए हो? ये टूरा जाके बताइस हे रोगहा, बैसाखू ल काय हो गे हे, बड़बड़ात हे अइसे कहिके, तेन ला देखे बर आए हन। का? हाँ, मैं बताए हूँ मैं। रुक, बतात हों तोला। भागो।